तो पहिल का क्वेश्चन बहादुर जी तारा खातिर। तो क्वेश्चन बा, आज भर ढील दो ढोरी जनी छील दो। अगर ये जी ढोरी छिला जाई तो कौन सा बीमारी होइत? रे साला चल ना, तो केबीसी खेले के ना मिली। भाग चल जल्दी चल। चलो सर चलो सर, ना तो हमें को जगह ना मिले बाद में। चलो सर। रे बहुदुरा अभिले अंत वचन आइल। भाग सर राम लोटना अंदरवा ढुकबे तब नु मालूम चली। भाग साला, पहले चलो सन केबीसी रूमवा में, तब न देखो ई का होता। चल जल्दी चलो। रे सर भाई रूम के सुअर के कुमार हो रे। रे भिखारी इहे नु शोरूम ह वीआईपी अंदरवा ढुकबा से तब नु मालूम चली। चल रे सर चलो सर, आवती में पहले ढुको सर आवती में। अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे, अरे बाप रे, अरे माई रे, मार के सारा कुछ मारा फाड़ देलो सारा। का रे भिखारिया लोटना केबीसी रूम कैसन बा रे? आके देख ना, ताई से लागल बा, मार पर बिछल बा। आओ ना साला, एसीओ लागल बा। रोक रे भिखारिया, हमहु आवतानी। गजब के रूम बा रे, सब बरो एसीए लागल बा, कूलर है साला। गजब के रूम बा माने के पड़ी। हाय देख साला, पूटियो भइल बा रे। रे भिखारी ने तो ताईसो लागल बा रे पूरा। नमस्कार भाइयों और भाइयों, रउआ सभी के भोजपुरिया केबीसी में अइला खातिर बहुत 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 बधाई बा। आज रउआ लोग ना आती है केबीसी में, तो केबीसी बंद करके एफएमसी हम खोले वाला रही। रे सरवा ई एफएमसी क्या होला रे? भाग सर, मीट मछली मुर्गा। अच्छा साला हमरा पता ना रहलो, ये तो पूछनी। तो हम अमिताभ बच्चन अब बिना समय गंवैले इस शो के बंद कइल जाओ, मतलब चालू कइल जाओ। बाना जल्दी कंप्यूटर में लाइन दे, केबीसी चालू करे के बाद देबे। तो पहिल का प्रतिभागी जे बा जल्दी से बैठो, समय बहुत कम बाटे। जल्दी बैठो, फिर हमरा दूसरा जगह फ्लाइट पर जाए के बा। जल्दी जल्दी बैठो जल्दी। रे साला बैठबे तू जे रहते बैठबे। रे साला हमार वजन सही। अरे सर तो नहीं के तो लंच ठलैया से हटा से हम ये बैठो। तो तार शुभ नाम का हो? हमारा नाम बहादुर सिंह है। तो पहिल का क्वेश्चन बहादुर जी तारा खातिर, वो भी 1000 रुपया के लिए तारा कंप्यूटर स्क्रीन पर ई रहल। तो क्वेश्चन बा, आज भर ढील दो ढोरी जनी छील दो। अगर ये जी ढोरी छिला जाई तो कौन सा बीमारी हो? ऑप्शन ए कैंसर, ऑप्शन बी एड्स, ऑप्शन सी खून गिरित, या ऑप्शन डी
पिलुआ परी प्लास्टिक वाला। बाप रे साला, ये तो यूपीएससी लेवल के क्वेश्चन बारे। ये तो हम सब खातिर साला क्वेश्चन सवाल पूछे बा सर, ये तो पहला दूसरा वाला सवाल पूछ ले हम सर 10 के खाली पढ़ ले रहनी। देखा बहादुर, तेरा पास 3 गो लाइफ लाइन बा। एगो ऑडियो वीडियो कॉल केहू के पास, एगो क्वेश्चन चेंज और एगो बा लवर कॉल। अगर ई क्वेश्चन के जवाब तेरा पता बा तो दे सकता रहो, और ना तो ई तीनों में से कौनो लाइफ लाइन के यूज कर सकता रहो। सर ऑप्शन सी लॉक करी। तो कंप्यूटर महाशय ऑप्शन सी के लॉक कर जाओ। ऑप्शन सी चुन ले बाड़ा, बहुत गलती कैला। काहे कि बिल्कुल सही जवाब बहादुर, बिल्कुल सही जवाब। जीत गए बड़ा 1000 रुपया। हमरा पता लगा कि कूल गिरला। तो दूसरा सवाल बहादुर तारा कंप्यूटर स्क्रीन पर ही बा 10,000 रुपया खातिर। तो कंप्यूटर महाशय सवाल दिखाई जाओ। क्वेश्चन नंबर 2 10,000 रुपया खातिर बहादुर कि अंटवा मामा में जो की आवाज आई बा वो कौन सुंदर महिला के हो? अगर इस सवाल के तू सही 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 जवाब देबो तो साथ में मिली 10,000 के एगो फ्रूटी। 8 बजिया फ्रूटी मिली। रे साला केबीसी में फ्रूटियो मिलता। अरे भिखरी हम रहती तो जीतिए के बार। तो ऑप्शन बा ऑप्शन ए। हमारा ऑप्शन ना चाहिए, ऑप्शन ना चाहिए, हमारा रहेगा क्वेश्चन याद बा। एक बार ध्यान से सोच ल बहादुर, ऑप्शन भी तेरा पास अवेलेबल बा और लाइफ लाइन अवेलेबल बा। अगर गलती हो गई तो 10,000 तो हाथ से जइबे करी, साथ में ही ब्रांडेड फ्रूटी भी हाथ से चल जाई। तो सोच के और समझ के बताओ। हमारी फ्रूटी खाती कौन लाइफ लाइन है, हमारा कुछ ना चाहिए, हमें है ना आंसर बता दो। आंसर सुनी, मियां खलीफा। बाप रे कितना खतरनाक जवाब दे ले बा। होरे लुटना लागो तो साला फ्रूटी लेके गइल। फ्रूटी लेके गइल ना उधर पिए लागल। अरे बहादुर मार दो, बिल्कुल गलत जवाब बाटे। भाग जल्दी से, भाग। बिना कंप्यूटर के असली जवाब दे ले तू। चल दे ले बड़ा पिए फ्रूटी, फ्रूटी बर्बाद कर ले। फ्रूटी दे, फ्रूटी दे, जल्दी जल्दी फ्रूटी दे। जल्दी भाग सिक्योरिटी, जल्दी से बाहर करो सिक्योरिटी। चल जल्दी। साला कहां से आ जाना सनी केबीसी में भाग लेबे, फ्रूटी भी बर्बाद हो गई हमार। चलिए तो अगला प्रतिभागी से पहले ई हम बताए के चाहता नहीं, जितना भी हमारे दर्शक बानी, अंटवा मामा में जौन की आवाज आई बा कौन महिला के हो रउआ कमेंट में कह के बताई। तो अगला प्रतिभागी गरम सीट पर आकर बैठो। देखिए आराम है तो बढ़िया ना, टूट जाए सरवा। सो हवेल रे एलार कंप्यूटरवा के पैर पर कोइले बड़ा लोगिन, छोरा लोगिन प्रतिभागी आइल बड़ा प्रतिभागी खानी बैठा लोगिन आ जीत के जा लोगिन नायका फ्रूटी आइल बा। चलो रूल सब पता बा नु। लवर कॉल, माता पिता कॉल आ एगो क्वेश्चन चेंज, 3 गो बा। ठीक बा। ऑडियो कॉल में केहू के कर सकता रहा, लवर कॉल स्पेशल बा, क्वेश्चन चेंज अलग भाई। 3 गो लाइफ लाइन बा। तो पहला क्वेश्चन मंगाओ जाओ। तो पहिल का क्वेश्चन कंप्यूटर महाशय लोटन महतो आ भिखारी महतो दोनों जना खातिर कंप्यूटर स्क्रीन पर दिखाओ।
क्वेश्चन ई बा कि अगर मैदान करत में पानी गिर गए तो तू का करब? ऑप्शन बा, ऑप्शन ए छिछिरिया कटब, ऑप्शन बी ढेला के यूज करब, ऑप्शन सी पाइप चढ़ब, कि ऑप्शन डी मोरी के पानी से छुअब। बाप रे साला ई तो एनडीए लेवल के क्वेश्चन आ गई रे, साला पानी से रिलेटिव बावे। ए भिखरे ई तो हमरा पते ना रहल। तब भिखारी महतो और रामलोटन महतो, समय शुरू होता अब। रे साला हम तो ढेला के यूज कइले बानी। हम तो छिछिलियो खोदले बानी, कबो कबो हम तो मोरिये के पानी से काम कइले बानी। रे हम हती जुग में तो पाटो चढ़ा के घरे आ गइल बानी। रे तो चारू तो सही लागत। अब का कइल बताइबे? तब भिखारी महतो और रामलोटन महतो समय खत्म होकर जा रहल बा, जल्दी जवाब दलोगी। कंप्यूटर महाराज ढेलवा लो क दे। तो कंप्यूटर महाशय ढेला के यूज के लॉक कइल जाओ। ओहो रामलोटन भिखारी, 1000 रुपया हाथ में आवत रहल, कतना बढ़िया छिछिरिया कटले नंबर पर लॉक करवैले रहता। तो बिल्कुल गलत होई, बिल्कुल सही जवाब पाकर, बिल्कुल सही जवाब। 1000 रुपया जीत लेला बड़ा लोगिन। और दूसरा क्वेश्चन आवता कंप्यूटर महाशय 10,000 रुपया खाती। दूसरा क्वेश्चन कंप्यूटर स्क्रीन पर दिखावल जाए। तो क्वेश्चन नंबर 2 बा कि अगर मैदान करे गईला, अब मैदान नइखे उतरत, तो कितना डिग्री के कोण पर झुकबा तो मैदान उतर जाई। ऑप्शन सुन लो। ऑप्शन ए 45 डिग्री के कोण बनैबा, ऑप्शन बी 90 डिग्री के कोण बनैबा, ऑप्शन सी 120 डिग्री के कोण बनैबा, कि ऑप्शन डी 360 डिग्री के कोण बनैबा। तो कितना डिग्री के कोण पर मैदान उतरी? जल्दी से बताओ। लाइफलाइन बा, लाइफलाइन के यूज कर सकता रहो। अगर ऐसे बतैबा तो 10,000 रुपया और साथ में फ्रूटी पैबा। तो समय शुरू होता अब। भाई रे भाई ई कसम फ्रूटी जीते लेके भाई रे फ्रूटी के होंगे ते जीत ले। बहाराना के खोसी बावे काट के खाई ले चल। भाई रे भाई हमें खोसिया के चुस्ता दे दे निमन लागेला। तो समय खत्म होकर जा रहल बा भिखारी महतो, समय गवाओ मत, जल्दी से जवाब दो और फ्रूटी के साथ 10,000 रुपया चेक लेके जाओ। सर 360 डिग्री डी नंबर लॉक कर दे। तो कंप्यूटर महाशय ऑप्शन डी 360 डिग्री के कोण लॉक कइल जाओ। ओह काहे डी ऑप्शन तू लोगिन देला हो? इतना बढ़िया खेलत रहला लोगिन, मुंह पर के आइल मछली के तू लोगिन बियल में फेन घुसा देला। बिल्कुल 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 गलत जवाब हो तो सही जवाब। ओए होए फ्रूटी हम ले, ओए होए फ्रूटी हम ले। ओए होए फ्रूटी के गइल नीचे, फ्रूटी त लाड़ धरे गइल ना लाते खिचार देलो। जब किस्मते में नहीं थे स्वीटी तो कहाँ से मिली फ्रूटी? अब लार बता रहा खोसी सुझाई चली।
बैठा सन लाड़ हमारे को फ्रूटी रोला तो उन्हों की चार दे लोगिन अब का पी बोलोगिन झिया का झाड़ तो कंप्यूटर वहां से अब यही चीज होगा बंद हो जाई और जब तक ले फ्रूटी ना मंगावता नहीं तब तक खाती केबीसी के पार्ट बंद होता है जी। तो अगला एपिसोड में तारा लोग इनके फ्रूटी के साथ एजी से एपिसोड चालू करें। तब तक के लिए तू लोग इन 10,000 जीतले बड़ो याद रखियो, तू ही याद रखियो। तब तक के लिए जा लोग इन अपना अपना घरे केबीसी पार्ट 2 में तारा लोग इनके फ्रूटी के साथ एंट्री दुनिया पर सर जी 10,000 रुपया दे दे पैसा तेरा मिल जाई, कोनो बात नहीं के पैसा मिल जाई। अभी हमरा जाए के बाटे विमल के प्रचार करे मुंबई, अभी हमारा फ्लाइट के टाइम हो चुकल बाटे, हम निकलत नहीं ठीक बा। तो तू लोग इन टाइम से फिर अगला केबीसी के पार्ट में आ जाइए लोगिन, तारा लोग इनके मिल जाई। हम सिक्योरिटी से कह देता नहीं कि तारा लोग इनके रिजर्व सीट रख दी। सारा कैसन रल खेला बेला रे पैसो ना दे